ताई, मन्ने भी आड़े आण का कोई चाह ना सै, मेरे 50,000 रुपये बणे थारे कान्या, वो दे दो, मैं चला जाऊंगा। उसने कह दिया, भाभी, बोल बाला, सांझ ती मेरे 50,000 रुपये पकड़ा जाएगा। 50,000 रुपये संदीप ने ठा रखे सै। के कहे है? 50,000 रुपये? यो छोरा कोन जीण दे। कितना इसके खड्डे भरूं, यो खोदे जा अर मैं भरे जा। तो गलती थारी है, मूत पी के जाणा जरूरी था? तेरा सागी भाई का ब्याह था वो। तेरे घर के पींदे होंगे मूत, मैं तो दारू पी हारूं। अरे बात सुन, ब्याह शादी में दारू तो पी के जाएगा आदमी। थोड़ी बहुत शर्म तने। जब बेच के खा ले, जब बेच। बुला के ल्याऊं के बाबू ने? बाबू, तेरे बरगे का आगे भागणे होवेगी और भाग कित जावेंगे। बुला ले, किसने बुला ले, फिर मेरा पुंदड़ पड़वा लेगी, बाबू ने बुला ले। चुप कर दे फिर। अगर यो बालक और आगे ने, तो कोई ना हम इसका। तेरे सिर पे एक जिम्मेदारी और बढ़ण लाग रही सै, तू बाप बणन आला है। तू आँखां फुड़वाण लाग रही, के इनका बना करेगी? बाबू। हाँ भाई। मैं नू थम जावां घर छोड़ के। घर छोड़ के जाओ हो? और न्यारे होवां, इब के करां? ये मानता तो है कोनी संदीप। मेरे ते लड़ा था कोई दिक्कत कोनी, सालू ते लड़न लग गया। ये काम के अच्छे सै, हैं? घर ते बाहर की तरह होगी। दादी, एक बात बता दूं तुम्हें, अगर सब्जी के रुपये दूं, घर का राशन के रुपये दूं, हैं, बिल भरणा दूं, सारे रुपये चाट जा, जब कहूं तो उल्टा बोले है। बेटी, थारे बीच बिना काम बणा कोन्या, पढ़ी लिखी सो, वो फोन फाना ते भरे जा करे बिल तो। दादी, एकले बिल की बात ना है, बिल तो फोन पे भर दूंगी, मंडी भी फोन पे चला लूंगी मैं। अर एक बात बताओ, एक माणस सारा दिन बैठा बैठा ठाली जा खावे सै, वो तो छोटे मोटे काम बता दी तो के गुनाह हो गया? गुनाह तो किमे कोना बेटा, फिर करां के? यो मजबूर हो रहा है, इब इसने काम करण की आस्ता आस्ता बाण पड़ेगी। लाग तो रहा हूँ कोशिश करण, दिखायो, फेर लाग जा किते। इब ठाली बैठा है, थम न्यारे हो जाओगे, घर का काम की ढाल चलेगा? बाबू, इसका घर बसाण चक्कर में है ना, मेरा घर उजड़ जाएगा खामखा, क्योंकि मैंने घणे दिन करके देख लिया, पर ये कोनी मानना अपनी बात है। मान्या करे के, स्वाद आ रे पड़े पड़े ने खाण के, नशे इसने चाहिए, ठालपणा इसने चाहिए, और उल्टा बोले। एक बात बताऊं बाबू, जिस आदमी ने नू लागे ने, अक इनका सहारा रह के मन्ने अपना घर बसाणा है, वो हलीमी खींचा करे, यो तो सीधा उल्टा बोले सै। कोई बात कोना बेटा, ठीक कोना, लोग तड़के नू कहेंगे कि देख घर उजड़ के खड़्या हो गया। इब कौन सा के कोनी कहंदे लोग, कहण लाग भी कहाँ लोग तो। बाबू, थारा कर देंगे, मेरी माँ का कर देंगे, कर देंगे दादी का, पर इनका तो म्हारे धोरे किमे नहीं सै। बेटी, घर में एक आधा समझदार भी होया करे, चाहे बड्डा हो जाए चाहे छोटा हो जाए, अपना घर में छोटा समझदार सै। समझदारी दिखांदे कई दिन हो लिए हमने, हमने दिखानी पड़ेगी समझदारी, न्यारे होवां, सुख शांति तो हो जाने दो हमने। बावली बात। खामखा जूत बाजेंगे, बाजी भी देखा काम को बढ़िया लगा फिर बात। ठीक सै भाई जी, थमने सोच ली या चीज, अक इस घर के दो टुकड़े करने सै, तो बुला ले कित सै वो। हम तो को करे ना बाबू, अगला जितना चाहता, सीधा उल्टा बोलना कोई मतलब होया करे? अरे संदीप है। क्या जना ले, मैं जा। मेरा ना के के देखा हो गया औलाद। मेरी माँ ते कहूँ तो मेरी माँ नू का नशे में पड़ा हुआ देख, लिकड़ के आंदा तो। नशे पे तो सुक्के करे है यो। खून पी लिए इसने, छाती भर ली। अरे नू सी सोचूं था कि माँ जीवे ही वे, ले बैठी है, कम से कम या ना जा, इतना तो कट्ठे रह ल्यो रे। यो माँ की भी कदर ना करे। आ गया उसे। कर ले बात, पूछता है। भाई, यो न्यारा होण की कह सै। न्यारा होण की कह सै? हाँ। यो थोड़ी नहीं कहंदा होगा, कोई और ए कह सै, जबान जबान इसकी सै। देख लिया बाबू, ताने मारे मेरे, मैं क्या पता मैं कि इसकी सौक लागू हूँ। वो कंजर आला ऊँट, आपे रड़ा दे, मन्ने तो नाम को लिया। मैं कंजर का ऊँट सूं फेर, हैं? सब किमे करके देण लाग रही हूँ कि जब जोरा रहता ना कंजर का ऊँट आला ऐसे। हजार बार कह ली जबान संभाल के बोला कर मेरे ते। बस कर सालू, चुप हो जा। इससे नोट जोड़ करे हैं, बहू थोड़ी नहीं इस घर की, दादी सै, बाप भी इसने पाल दिया, आपां भी इसने पाले सां, सारा किमे मैं कर दिया ही। देख ले, कोड जुबान लिकड़ रही सै। क्या ना चुप रहेगा यो? इसने ठेका ले रखा रे, घर उजड़े। रहती सही में। मन्ने तो को ठेका ले रखा। और मन्ने ले रखा ठेका। ए, झूठा नू का मन्ने ठेका ना ले रखा। तेरे ते छोटी सै। और के बोलण लाग रहा, समझ में आओ तेरे? फिर यो तो इब्बी भी नाटन लाग रहा है, न्यारे न्यारे होके यो थोड़ा ना राजी है। माँ इतनी स्याना पर इसकी खामखा तन्ने चढ़ा रखा सिर पर, देखिए इब्बी। तो यो क्या रखा होगा न्यारा होण की? गाम में बेइज्जती कराओगे कि नरसिंह के दोनों छोरे न्यारे हो गए, अरे एक छोटना ब्याह होंदे ही न्यारे होए हैं। यो झंडा भी तन्ने ही बांध राख्या सै, तू ए सै नामजाद। ना दादी, नुई तो मेरी सासू चाहवे है, और नुई चाहवे है ये। मन्ने काढ दो घर ते, क्यों? मैं कह दी हूँ ना कि यो खर्चा आड़े लागणा था, आड़े क्यों लाग गया? मैं छोटी छोटी बातां पर टोक दी हूँ ना, तो ना तो मेरी माँ ने सुहा री मैं, और ना सुहा री इनने। बेटी, लोभ बिना घर ना चाल्या करे। बस, ससुर की शर्म ना, जेठ की शर्म ना, सासू की शर्म ना, दादा की। अरे ठीक सै भाई। वाह। देख लिया मैं। कितना बड़ा ज्ञानी बन रहा, देखियो, है ना? जो माणस गाळां में पड़्या रहे है, सारा थू थू करवा राखी है, चोरी जारी नशे सब क्यां का बैल है, वो इज्जत की बात करे उरे। तेरा जेठ सही हो। कच्ची चोरी जारी कर दी, इसका मुंह देख के बोलण लाग रही है। सही बोलूं हूँ, क्या कसर छोड़ा है? अरे डट जाओ, देख लिया मैं थारा ढंग। जितना दिन इकट्ठा चालना था ना, यो घर चाल लिया। ठीक सै भाई, न्यारा होणा सै ना, तो अपणा आराम तै हो जाए, रोळे मत ल्या करो। ठीक सै बाबू। हो जाण दे, अपना टेक लियो न्यारा सामान। इब देखो कित तै रपिये आवेंगे इस धोरै। जब तो भिंडियां के रपिये बचा लिए, उड़ै तै दूध के बचा लिए, उन तै नशा कर लिया, कर लिए नशा इब। हे भगवान, ये ढूंढ का देख ले किसा सत्यानाश होण लाग रहा सै। फिर के जरूरी था इतना बड़ा फैसला लेणा? एक बार संदीप तै बैठ के बात तो कर लो है। अर आज कम तै कम उसने न्यू कही है मेरे ती, अक माँ, मैं आज पीछे दारू का हाथ कोनी लाऊं, मैं कोशिश करूंगा पूरी पूरी छोड़ण की। पर थम तो उसने समझण की कोशिश ना करते, उल्टे तो उल्टे उस पर इल्जाम लगाण लाग रहे हो। कितना समझाऊं इसने, तोते की ढाळ पढ़ा लिया मन्ने। अक बेटा टिक जा, मान जा, मान जा, क्यों बेइज्जती कराण लाग रहा है? मैं भी छिक लिया लोगां आगा, जोड़ जोड़ कर, लगवा दो कोई, लगवा दो इसने। फिर अगले की नीत हो काम करण की जिद लगवा दे ना, और लागे भी क्यों? ये अगले ने खाली बैठ के मिलण लाग रहा खाण ने, क्या खातर जागा हो गाम में? मैं मानू हूँ, तन्ने समझाण की बहुत कोशिश करी, पर तेरा तरीका हमेशा गलत रहा है। तन्ने मारते, पीटते, उठते, बैठते, छो मानते, जब समझाण की कोशिश करी है, आराम तै बैठ के कदे कोना समझाया तन्ने। अरे, इन दुखां कारण तो दारू पीवे आज, गलत राह पर चले तो थारी दोनुआं की वजह तै। उन्हें सुधरण का मौका क्यों ना देते थम? अरे मन्ने तो छो में समझा लिया, तन्ने तो खूब प्यार तै समझा लिया होगा। तो मन्ने समझाया तो मान ली ना उसने। हाँ, तो समझ गया ना आज। समझ में उजाड़ का आज समझ गए हो। के उजड़ा है? के उजड़ा है? इन दोनों की सोच है ऐसी। कसर भी के रहगी? अरे थी वो छोटे भाई की बहू सै, उसका देवर जिठानी की ढाळ लड़न लाग रहे हो, शर्म कोनी आंदी इसने? एक हाथ तै ताली ना बाज्या करे। तेरे स्यामी वा भी लपर लपर बोलण लाग रही तो थी। ठीक है। अरे जेठ देवर की शर्म भी होया करे, सुसरे की भी शर्म होया करे। उसने गलत के कही है, मन्ने तो बता दे, या बात गलत कही है। तो तेरे स्यामी सब तै पहला फैसला लेकर आण लाग रही वा, मेरे तै भी बात कर सके थी, हैं? जोड़े में फैसले आ रही है। तेरे लक्षण देख लिए उसने। अक या तो बस एक नै आंख में दे रही है, दूसरे के मार लाते। या पट्टी भी थारी वजह तै पढ़ी गई है उसती। हाँ, मैं पढ़ा रखी है पट्टी। जूत बचा ले, म्हारा गेली जूत बचा ले, उसने लागदार ने ना समझाइए। अरे ससुराली रांड के इसका कोने भी दिमाग में आवा, क्या है? अरे वो क्या करे ना, मूल तै ब्याज प्यार हो, तेरे तो पोता है, माँ, तू तो समझ ले कम तै कम, तू तो कम तै कम उसने छाती कै ला ले, उसने समझा दे, वो समझ जाएगा, पर कोशिश कोना करते ना। डट जा लुगाई, डट जा, छाती कै लगाण का लायक बालक होना चाहिए। ये बाप समझ जाएगा, कमा के ले आओगा ना, मेरी तो हिम्मत सै कोनी, अक मैं खुद मिल लूं। हाँ तो ठीक है, थमने कर लो जो करना है, कदे थमने सुणी हो तो सुणो ना। नाश करणी। गंदा तू भी चली जाइए कमाण, खाली ये बेरा पाटेगा। हाँ, चली जागी, उस तै भी बड्डी ठगणी सै। घर का नाश। नाश इसने कर राख्या सै। लख्या न आज ये दिन देखूं था। शुरू में लको लको रुपये दी जांदी, ले तेरा बाप ना देंदा तो मैं दूंगी, तेरी दादी ना देंदी तो मैं दूंगी। बाप को भी भुंडा लाग गएगा। खो देगी तीन जानता है, पाड़ दिया कुणबा, और के चाहो सै इस तरह वाली चांदड़ी। माँ। हाँ। मन्ने 2-1000 रुपये चाहिए थे। के करेगी? वो न्यू था भ्याणी जाण की सलाह थी, शालू भी कहवै थी, अक एक दो सामान ल्याणा है, फिर मैं सोचूं थी सूट साट दिवा दूँ उसने, आगे त्योहार आण लाग रहा सै। फिर भ्याणी में जाऊंगी जिब दुआ ल्याऊंगी शालू ने सूट। माँ, तू कड़े दुखी होगी, मैं जाऊँ तूंगी, मन्ने अपना भी किमे सामान लेके आणा था, अर गैल गैल शालू ने भी दिवा ल्याऊंगी। तो दुखी होण की इसमें के बात है? मैं भी मेरे एक दो चीज ले आऊंगी, आँखें की दवाई ले आऊंगी, आँख चेक करवा आऊंगी। अर तन्ने बेरा है, चश्मा में कम दिखे सै। माँ, इतनी गर्मी होण लाग रही है, तू दुखी होगी, खामखा बाजार में भी हांडेगी, 70 जगह जाणा, फिर तन्ने बेरा है तेरा बेटा किसा है, एक जगह ही कहोगी तो एक जगह जाएगा, दूसरी जगह लेके कोना जावे। तो चिंता ना कर, मैं उसने सूट लेगी, एक साड़ी लेगी, एक श्रृंगार का सामान लेगी, सारा आपे दुआ ल्याऊंगी। आगी समझ में? माँ, वो और भी किमे काम कहवै थी, फिर सारे काम बताण के थोड़ा ना होया करे। इब कोई कुछ और पर्सनल चीज भी थी उसकी जो ल्याण की कहवै थी, तो पैसे दे दे ना मन्ने, मैं चली जाऊंगी अर ले आऊंगी सामान। मन्ने तेरे ती एक बात कह दी ना, ना तो मैं तन्ने पैसे दूं, आगी समझ में? अर तेरे धोरै सै ना, तो तू किम्मे दुआ ल्या। माँ, मेरे ती तरफ भी धोरै भी ना आण देते, आप पति देवे हैं जो कुछ हो पैसे। इब चाबी पाने तो सारे तेरे धोरै हैं घर के, मेरे धोरै तो 1 रुपया भी कोन्या। तो फिर क्यों पां पां करण लाग रही सै? अपना बोल बाली बैठी रह, करता धरता मैं बैठी सूं ना, मैं ले आऊंगी सारे सौदे दुआ की, सुन जा। माँ, कदे कदे तो कोई चीज मांगू तेरे धोरै, और तू फिर नाट जावे। कदे तो मेरी मान लिया कर, इब मन्ने भी जरूरत हो सके है क्याहें चीज की। इब तू अपनी जरूरत बताण लाग रही कि मन्ने यो काम है, यो काम है, तो इब शालू, वही बात है, मेरे गैल चली जाएगी तो किमे हरजाना थोड़ा ना है। घणी बड्डी दादी बनण की जरूरत कोनी, रोटी खा अर मजे मार, मैं सूं संभालण नै इब्बे। जिब ताईं मैं जीऊँ सूं ना, इतना तो तन्ने ताली कुंजी मिला कोनी, अर ना या चौधर मिला, अर मैं मर जांगी ना, खैर मना, मैं तावली मरूं, जिब तन्ने सब किमे थ्यावैगा। अच्छा, कित चाली बे? मंदिर में जाऊंगी। मंदिर में जागी या, घर ना मंदिर बैठ्या यो कोड बड़ा, उसनै तो टूक कोनी टेम पे, हैं? मेरी ये सेवा कर लिया कर आती, तन्ने टेम पर टीकड़े दिए ना, चाह दी ना, सब तै बड़ा मंदिर घर में ही सै। माँ, किसी बात करे जाओगी, एक मौका नहीं छोड़ती मेरे ती तो सुनाण का। कद टूक ना दी अर कद सेवा पाणी ना करती, पर वो बात है ना, दो प्यार के मीठे बोल तू मेरे ती बोल नहीं सकती, तन्ने तो हमेशा कचोद मारने हैं। हाँ, जिस घर में बड़े बुजुर्ग हो ना, उस तै बड्डा तीर्थ कोई ना होंदा। पर तमने कुण समझावे? तेरे तो दिमाग में यो भूसा भरया सै ना, बहुआं का, बेट्यां का, और क्याहें का। जाणू तो तू ये सब किमे ल्याई थी, मेरा ही तो होया था यो सब किमे। मैं जा आऊँ, मंदिर में जा आऊँ थोड़े हाण, वो ही बात, आज मैं बरती भी हूँ। तावली आ जाइए। अच्छा, कदे बातां न फोड़न लाग जा उड़े। मंदिर में किसके गैला बात फोड़ूंगी माँ? बेरा ना तू किसी बात करन लाग रही है। तन्ने तो फिर भी मिल जाएंगी आलतू फालतू, किमे नहीं सोचती घर का बारे में। सुनीता, के हो गया? हैं? माँ, सवेरे का पेट में दर्द हो रहा है। पेट में? संदीप कित है? हैं? मैं सोण लग रहा। ले, तू पानी पी। ले, पी, पानी पी। आराम तै। फिर तन्ने संदीप तै बताई कोन्या? हैं? डट जा, मैं बात करूँ उससे। संदीप, संदीप, खड़ा हो, खड़ा हो, बैठो। क्या हो गया माँ? के हो गया, नू पूछे? सुनीता की तबीयत खराब हो रही है, बैठा हो ले। तू अपनी हरकत तै बाज आवैगा कि ना आवैगा, नू बता दे मन्ने। हैं? अरे के कर के मानेगा तू, नू बता दे। ये क्या हो गया है? के हो गया? हैं? मन्ने बतानी पड़ेगी के के हो गया? इब तो कम तै कम तन्ने नू देखना चाहिए अक आड़े तू है संभालणिया इसने, और कोई कोना। अरे मैं लुक छिप कै आड़े आऊँ हूँ, हैं? और जब तेरे बाप ने बेरा लग गया ना अक मैं तेरे धोरै आ रही हूँ, तो मन्ने काट के दाब देगा। फिर क्यां खातर आई है माँ, जब मरण तै डर लागे है? जा, छोटने ने संभाल और बाबू ने संभाल, मन्ने के संभालण आई है? तेरे खातर ना आती, सुनीता खातर भाजणा पड़े है, और जो तेरी औस औलाद है ना, उस खातर भाजणा पड़े है। के करूं मैं, मेरा दीदा भी ना लागता। अरे झूठ बोल बोल के, मंदिर के बहाने बना बना के ना जब आऊं मैं, अर तू आके देखो तो तू इसकी परवाह ना करता, अपना पड़ के सोण लाग रहा है। इब तो तन्ने नू देखना चाहिए, ये किस हालात में है, तन्ने संभालनी चाहिए या। और इसका कौन ध्यान राख रहा सै? मेरे ब्याही आ रही है तो मैं ध्यान रखूंगा। आज का के बिगड़ रहा है? सुबह तो दाऊ खा पी गई थी। खा पी लिया और ठीक होगी। तू तो नुआ सोच के सोया था ना, पर इब जब मैं आई हूँ ना, जब इसकी हालत कती खराब हो रही थी, हॉस्पिटल में भी लेकर जाना पड़ सका है। तू मन्ने आंखां तै ओझल करया कर इसने, तू इसके धोरै रहा कर। और कित सूं, धोरै होऊंगा, घर नै सूं, मैं किते बाहर ना जा रहा हूँ। के बात माँ? देख लिया, तू अपनी हरकत तै बाज कोनी आवे, तू ना माने, तू नू कर, घेटी में गूंठा दे दे, मेरे भी अर इसके भी, ठीक है? मर जा ना, पीछा छूटे तेरा, तन्ने ना कमा खाणा। अरे तेरी वजह तै मैं ना घर में सबकी सुणू, और तू इतना नालायक है, तू अपनी माँ ने देख, मरवा दे, तू मरवा दे मन्ने। माँ, इसका आगे रोण लाग रहे हो, इसका आगे, जिसने कोई टेंशन ही कोना, ना अपनी माँ की, ना बाप की, ना लुगाई की। अरे पत्थर दिल, इतना पत्थर दिल है, इतना कट्टर है यो। मत रो, मतलब, मैं आज अपने आप ने कोसूं, मन्ने तू पैदा करया, पैदा करया मन्ने। तो रो ना मत। और के करूं मैं ना रोऊं तो? तन्ने रुआ दी, तन्ने रुआ दी मैं। अरे वे सब कुछ कहवैं ना मन्ने, मैं बुरा कोना मानती, कोई बात ना। इतनी उम्मीद रखूं कि मेरा बेटा है, मेरा एक दिन सुधरेगा, एक दिन सुधरेगा, मेरा दिल कहे जावे तू सुधरेगा, पर ना, मैं गलत उम्मीद रख रही हूँ। मैं उम्मीद भी किस तै रख रही हूँ? एक बेवड़े तै, एक नशेड़ी तै। इसने नू नहीं दिखता रे, मैं बाप बनूंगा इब। उसके कोई सपने होया करें, पर तेरे कोई सपने कोना, तेरे तो सपने बस किते कोई मिल जा, इसी संगत में बैठूं, पीऊं, खाऊं और जिसे लूं मौज उड़ाऊं। अरे कमा के खाणा होया करे, औलाद ती कमा के खवाणा होया करे। एक जिम्मेदारी तेरे सिर पे खड़ी है, पर ना, तू तो बोझ मान रहा है सब क्याहें ने, बोझ मान रहा है। माँ। छोड़ दे। क्यों, क्यों माँ कह तू मन्ने अपने मुंह ते? मैं माँ कोना तेरी? नू ना कह माँ तू। अरे, मैं इब्बे जाऊँ, अर कोई काम धंधा देखूँ हूँ। कितनी बार विश्वास करूँ तेरे पर, कितनी बार? माँ। बात गैल मन्ने सुननी पड़े। अगर ना तू सिर पर चढ़ा रही है, तू सिर पर चढ़ा रही है, कुछ ना करे जिंदगी में, कुछ ना करे, देखिए और उलाहने लेके आवेगा, पर तू, मैं रोए जाएगी उन्हें आगे। अरे नहीं, मेरे बेटे पे विश्वास करो तुम, उसने मेरे तै कही वो सुधरेगा। अर तेरा बाप के कहे है, मन्ने इतने मौके दे लिए, इतनी बार समझा लिए, वो ना समझे। तू पागल हो रही है। हाँ, मैं पागल हो रही हूँ, मैं तेरे पीछे पागल हो रही हूँ। अरे मेरा बेटा है, पर ना, मैं गलत हूँ, हर जगह गलत हूँ मैं, हर जगह गलत हूँ मैं। तू गलत कोनी, गलत तो मैं सूं। मन्ने कदे तेरी मानी कोनी, कदे इसकी नहीं मानी, अपनी मन मर्जी करी। बाप की इज्जत का कती ख्याल नहीं रहा मन्ने। माँ, जो तेरे तै ताने दे ना, उन तान्यां का तू जवाब देगी। मैं आज ही जाऊँ, अर इब्बे काम धंधा देखूँ सूं, इसने बढ़िया तै बढ़िया हॉस्पिटल में दिखाऊंगा, टेंशन ना ले। तू मेरी कसम खा, माँ। इबकी बार तू हकीकत सच बोले है। सच बोलूं, तेरी कसम, सुधर के दिखाऊंगा तन्ने। सही, मेरी वजह तै कितने दुख झेलण लाग रही है उसकी, तो मन्ने माफ कर दिए और आखिरी मौका दे दे। इसमें हाथ जोड़न की कोई जरूरत कोना। हाथ जोड़। सुधर जाओ। हाथ। ये बहुत तुम्हारा खातिर। अर बात सुन, या माफी ना जब मिलेगी, जब तू किमे कमा के ल्यावेगा, समझा? कमा के लाऊंगा। और ना तो नू सोच लिए, तेरी माँ तेरे ते हमेशा के लिए मर गई। माँ, वे सब न्यारे हो गए मेरे ते, सब दूर हो गए। या मेरे ते दूर कोनी हुई, या मेरी गेली रही। बाबू ने नू भी कही कि तू तेरे गाम चले जा, फिर भी या मेरी गेली रही। पर तन्ने कड़े राखी, तन्ने किसकी राखी, नू बता तू। पर मैं एक आखिरी उम्मीद तेरे ते राखूं हूँ, बस इब अपनी बात पे खरा उतर जाइए संदीप, हाँ। ना तो मेरा मरा मुंह देखेगा तू। नू ना बोले माँ, तेरी आखिरी उम्मीद है ना, नू समझ ले, पार उतर गई। इब तेरा बेटा कामयाब होगा, अर उन्हें दिखाऊंगा कामयाब होके। तो ये जाण लाग रहे हो? हिम्मत रोक के इसने, इसने जाण ले, जाण दे। आज मैंने इसकी आंखें में कुछ देख्या है, वो कुछ करके दिखावेगा। लागे है, एक माँ की आत्मा बोले है कि यो इब तो अपनी बात पे खरा उतरेगा। सुधर जाएगा तेरा बेटा। रो ना थम, बस थम म्हारे गेल हो ना, तो सब कुछ साथ है। मैं सदा थारे गेल, सदा। हाँ, ठीक सै भाई, चाल पड़ांगे जब, गर्मी बहुत घणी हो रही है। नहा आवांगे ना भाई, 4-5 दिन तो नहीं भाई, देख, दो ए दिन में वापसी कर लिए, मेरी तबीयत इसी है रह सै। अच्छा, हाँ, ले चालां पांच चार जोड़ी कपड़े भी। ठीक सै भाई, राम राम। राम राम चाचा। हाँ, राम राम संदीप। हाँ भाई, न्यू क्यूकर आणा होया तेरा, बैठ जा। चाचा, जरूरत सी थी। तो बैठ के बता दे, खड़े काम तै आ रह्या सै, बैठ। थारे बराबर में बैठो, अच्छा। कुछ ना होता, बालक सै, बैठ जा। सिर पर भी तो खड़े हो जाओ सो, बराबर में नहीं बैठ सकते? ठीक कहो चाचा, वो टाइम अलग था अर इब टाइम अलग सै। देखो, मैं थारे तै आस करके आया हूँ थारे धोरे, मन्ने पैसे की जरूरत सै। जब भी आया है बेटा तू मेरे धोरे, आस करके आया है, ना तो तू मेरे तै कदे नहीं लिकड़्या राम राम करके भी। काका, घणी जरूरत सै। थारे बालकां का बालक होंदू है, अर वे हॉस्पिटल में लेके जाने जरूरी सै, चेकअप खातर, जो रूटीन चेकअप हुआ है। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्ने घणी जरूरत सै, मन्ने इब रुपये की। अर वे पिछले रुपये तो मेरा बाबू दे गया था ना, तो मैं न्यू कहूँ, मैं ना जल्दी लौटा दूंगा रुपये थारे, पाई पाई। अर थम कह दो तो उन रुपया ब्याज भी दे दूंगा। घणे नहीं, बस 5000 रुपये चाहिए। भाई, तेरा बाबू तेरे एळ नै कद ताईं धोंता रहेगा? अर कत्ती थारे घर ना आके तेरी दादी के आगे मैं बेइज्जत होता रहूंगा। मन्ने कोई शौक नहीं है भाई, मैं ना पाल्या करता इसे रिश्ते। अर जा, मेरे धोरे ना है एक भी पीला पैसा तेरे तई देवण नै। चाचा, मैं थारे पां पकड़ूं, भाण जाओ, मन्ने घणी जरूरत सै। अर मैं एक काम और आया था, मन्ने किते नौकरी लगवा दो, चाहे थारे धोरे नौकरी राख लो, वे रपिये नौकरी मैं कमा के तार दूंगा थारे, थारे नौकरी कर लूंगा। मैं घणा दुखी हूँ, कोई काम भी दुआ दो, मैं काम मेरे छोरे के साले की कंपनी में नौकरी दिवावण खातर तेरे बाप ती मैंने कही थी, तू मान्या? तेरे बाप ने तेरे ती कै जगह नौकरी दिवाई, तने उड़ै करके दिखाई? ले अर एक महीने की तनख्वाह लेकर रफू चक्कर हो जा, अर फिर वही तने नशे करने, टाइम खराब करना, अपने बाप की इज्जत खराब करनी। कित तै ल्याऊं मैं पैसे? मेरे धोरे बिरान करण नै एक पैसा नहीं है। बेशक चल्या जा। अर तू एक बात बता, न्यारा तू हो गया, धंधा तू करता ना, ये तो तेरा बाप भी गारंटर कोन्या तेरे पैसे दे देगा, तकड़े तो होंगे। चाचा, क्या कहा, उड़ै गुट्टे टिकवा ली, मैं लिख भी दूंगा। अगर तेरे रपिये ना दूं, अगर तेरा नौकरी ना करूं, तो चाहे मेरी जेल करवा दी, पर इब साथ दे, इब मन्ने तेरी जरूरत सै काका। मन्ने बेरा है, तू ही मेरी नैया नै मझधार के तारै लगवा सकै। मेरे पायां कै हाथ क्यों लावै सै? मैं के भगवान सूं? मन्ने तो इंसान बण्या रहण दे। लेकिन एक बात बता दे साची, आज तो कदे आज भी अपनी बीरबानी का बहाना लेकर अपने नशा खातर पैसे मांगता हो, बता दिए साची, झूठ मत बोलिए मेरी आंख्यां आगे। कोई नशा पता कोनी करूं, नशे पते तो कती छोड़ दी, मन्ने जरूरत सै जिब आया हूँ। काका, साथ दे। हाथ मत जोड़े फिर, दे दूंगा तने रपिये। सांझ नै आ जाइए 5 बजे सी, मैं बैंक में जा पैसे भी कढ़वा ल्याऊंगा। अर वकील धोरे जाके एफिडेविट भी मैं बनवा ल्याऊंगा। कै रपिये? 5000 रुपये चाहिए। अंगूठा ला देगा? वे साइन गुट्ठे किमे करवा ली, मैं लिखित में भी दे दूंगा। और कोई नौकरी जरूर करवा दी। तेरी नौकरी का भी देख लूंगा। और ब्याज पे नहीं चाहिए मन्ने पैसे, टाइम पे मेरे पैसे दे दिए। ब्याज बूज कोना चाहिए तेरा, तू मूल मूल चुका दिए बस। और ध्यान तै सुन ले, जब टाइम पे पैसे नहीं दिए ना, तेरे गुट्ठे नै काट लूंगा, धर लूंगा अपने धोरे, दूंगा नहीं। ठीक सै। जा, आ जाइए सांझ नै। अरे सौरभ। हाँ दादी। तू तो भाई गाम का खबरी सै, सुणा दे के हाल चाल सै, मेरे पै तो हांड्या फिरया जांदा कोन्या। तो थारे घर की ए सुणाऊंगा दादी आज तो। म्हारे घर की के सुणावैगा? वो सुनीता भाभी नै ले गया था डॉक्टर कै। अच्छा रे, के हो गया उसकै? थामनै बेरा ए कोनी के भाभी? बीमार बीमार होगी के? हमनै के बेरा, म्हारा तो आणा जाणा ए कोन्या। हाँ, थारा आणा जाणा, वा रोज तो ताई पुष्पा काम धंधा करके उनका सांझ सुबेर की रोटी वा पोवै उनकी। अच्छा रे। सांझ सुबेर तो मंदिर में जाया करै, क्यों झूठ बोलै है? मंदिर में, उड़ै की नै मंदिर बणा दिया, संदीप पर कै जा है और उस भाभी कै है बालक होण दूं। बेबे जांदी होगी खप्पर भरणी। बालक होण दूं। सुमित तो कद से हुआ? ये थोड़े दिन पहले तो न्यारे होए। देख ले, घर में सूं बड्डी बडेरी स्याणी है, मन्नै बेरा ए कोनी। अरे। कौन बता था तन्नै, क्यों भकाई मारै सै? भाभी, मैं तो नुए गया था, और वो संदीप भाई जा रहा है ड्यूटी पे आज, तो उसका पेट में दर्द हो रहा था। हाँ, चल, मैं उधर को, संदीप ड्यूटी पे कद जाण लग गया? मैं क्या झूठ बोलूं भाभी? ना मेरी बात पे विश्वास है तो टाल मारो। अरे करां विश्वास तो, आगे बतावैगा ए पूरी बात। दादी, बनवारी नै लगवा दिया वो नौकरी, और रोज जा ड्यूटी पै आज के भाभी, कई दिन हो गए उन्हें तो। और वो दारू दूरू पिया करता? मैं न्यू कहूँ दादी, तो मन्नै 10 या दिन हो गए देखी, वो किम्मे भी ना करदा, दाऊ सोफी में जा अर सोफी में घर नै आवै। अच्छा रे। अरे दादी, आस औलाद पेट पड़ ली, नौकरी लाग लिया, माँ दोनों टाइम जाकै उड़ै काम करै सै, तो अदा क्या हो रहा सै इस ढूंढ में? अरे मेरी माँ का म्हारा मन ए ना है, फिर आड़ै क्यों पड़ी सै भाई? बेबे, बात या सै, जीवदी ए तो माँ मेट दी, घर में बड्डे बडेरे माणस कै आगै सब तै पहले बात आया करै सै। इब या उड़ै के गू खाण जा, कोई पूछणिया हो, हैं? अर जाए सै अर इसनै बेरा सै, तो हमनै भी बता दे या बात। हम के खुश कोनी होवां के म्हारा दुख होवैगा? या तो न्यू सोचै सै, मन पड़वाती है, हैं, तो फिर न्यारे करवा दिए। अर इब भी टिकली करण खातर तो या आड़ै रही सै। एक बात बता, मेरे धोरै कड़ै बैठै है, दो घड़ी भी ना बैठती, मेरे धोरै मन ना लागता। आड़ै तो पड़ी ए न्यू है कि आड़ै की बात उड़ै देवै। अर दादी, काल तो पपीता भी ले जा थी ताई। ले। बता, अर आड़ै मेरे पै 3000 रुपये मांगै थी, कई दिन होए जी भाई। हाँ। बोले, "3000 रुपये दे दे।" मैं तो बोले, "सालू नै लत्ते दुआ के ल्याऊंगी।" मैं सालू पर तो लत्ते कोई कमी कोन्या। हाँ, मन्नै लत्ते दुआ के यार। हाँ, लेगी तो थी बाजार में परसों भाभी नै, बाइक पे बिठा के संदीप भी गेल गया था। और बाजार में तो गई तो खाली हाथ थी, आंधी आन दो तीन थैली ले रही थी, मेरे हिसाब तै तो लत्ते पाऊंगे। अरे, उन्हें के बाहर बैठे रह सकते। पढ़ लिख लिया कर नै। ए भाभी, स्कूल में तै आ पाछे के काम है, डांगर मारण है, किमे और काम मन्नै नहीं। खेल ले बालक, फुटबॉल खेल ले, क्रिकेट खेल ले, तू लोगां की जिंदगी गेल खेल ले खामखा। यो भी माड़ा ना सै। जिब्बे तो इसने प्यान दियो तो प्या दे, ना नू कह दे उठ के चल जा देवर। ओ, यो देख। देख ले। धापड़ के बरगा मुंह आला, हैं? ए दादी, ये जागा। तू नू ना करे यार सारी बर, तेरा तो लाडला पोता हूँ मैं। अरे लाडला पोता तो सै, बस मन्नै बात बता दिया कर भाई, देख चा पाणी दोफार में कोनी बणा, सांझ नै आ जाइए। ठीक सै, ले 20 रुपये दे दे, ठंडा पी लूंगा। 20 रुपये? रहण दे, तड़के 40 मांगेगा, आज 20 मांगे सै, करे। कोई ना, दे दूंगी। सांझ नै आ जाइए 4 एक बजे, चाय पीजिए। अरे 20 का भी दे दूंगी बेटा, सांझ नै। बालक सै, कहे लाग जैसे हो मेरे। हाँ, काम तो मैं करूँ थारा सारा। हाँ, तो क्या हो गया? छोटा देवर कराया करे काम है। दादी, मेरी सासू नै डांट लेगी कि ना डांटे तेरे पे? या खागड़ी कोन डांटे, इसने सदा नाश करया, इसने बिगाड़या तो संदीप इसने बिगाड़या। मेरा छोरा का एक कहना नहीं मान्या इसने, नरसिंह का कदे, हैं, कदे मेरा कहना नहीं मान्या। अरे झूठ बोल बोल या मंदिर में जा सै तो तू नू देख ले, मंदिर के नाम ले लेके ना, अर या उड़ै जा सै तो या के ना कर दी होगी बावली, कितनी झूठ बोल दी होगी। हाँ भाई नरसिंह। हाँ माँ। एक बात बता बेटा, तेरे या लुगाई बस की सै के ना सै? तू क्या क्या ना बस में राखूंगा? ये सुधरेगी बुढ़ापा में जी। आई है उसे दिन की ना सुधरी, इब के सुधरेगा इसका? तन्नै नू भी बेरा घर में के होण लाग रहा है, के ना होण लाग रहा है, अर सब किमे लकोण लाग रही है अपणे तै। तो किमे होया भी होगा, बताओगी जिद्दे बेरा पाटेगा। देख, संदीप की बहू का बालक सै पेट में, हाँ? इसने कद्दे नहीं बताई अपणे तई। अच्छा? हाँ, अर संदीप सुधर रहा सै, ड्यूटी पर जावै सै, इसने कद्दे नहीं बताई। अर अड़ै तै लेके मंदिर का नाम संदीप का घरां जा सै, उड़ै रोटी, टुक्का, बहारी, झाड़ी, उस बहू का सारा काम करके जा। अर मन्नै न्यू कह के जागी, मंदिर में जा सूं। क्यों बेटा, मैं के नाटूं सूं रै, मेरा पोता सै, मन्नै के वो भूंडा लागै सै, क्यों दाबे दाबे भाईया? चलो, वो अपने मन में सोच रही होगी, पर बेटा तो वो भी सै। अर जे बालक आली बात सै तो या तो खुशखबरी है, अच्छा है, नौकरी लाग रहा सै, सुथरी ढाल रहा सै, तो चली जाएगी अपने, बता के तू क्यों भड़क ले रही है? ठीक सै, नशे नशे छोड़ दिए अपने, और के है? अरे या तो बहुत खुशी सै, ले छोरा भी सीधी लाइन पर चाल पड़या, अर भगवान नै आस दे दी, मैं भी भाई सोने की सीढ़ी जांगी। या इतनी झूठ मेरे आगे क्यों बोलै सै भाई? इसका के कारण सै? तो ले तेरे आगे पूछ लूंगा, बुला ले उसने सै कित, अक इब भी उठै जा रही है। आई सै उड़ै तै, काम कुम करके नै, मेरे तो घणी ए सीळक सै। अरे कम तै कम कुणबे में बैठ के सारे न्यू बतावै, अक माँ, न्यू न्यू बात सै। अर देख, तेरे पड़पोता पड़पोती किमे होवैगा, तो मन्नै खुशी हो जा। अर मैं भी सारयां नै बताऊं किमे मिठाई सिठाई बांटां, किमे सोण शास्त्र करूं, पर ना, या तो घर के पाड़ तिवाड़्यां पै उतरी सै नै, उड़ै जाके न्यू कहंदी होगी, अक देख ले किसे कै खुशी कोनी, मन्नै चाहिए मेरे पोता पोती, मेरा ए बेटा सै, देख ले भाई, ये दादी का। अरे सुणै सै के? उरे नै आ। के सुणन लाग रहा हूँ? के सुण लिया इब? मन्नै इसा के कर दिया? मेरे तै पूछै है के कर दिया? अरे चल, मेरे तै ना बतांदी कोई बात कोनी। माँ इब जीवै है, किते जा, इस तै बता के जा सकै है, मैं जाऊं कित सूं। फिर म्हारा दुश्मन हो गया के वो? तू ओड खुशी की बात सै भाई, म्हारे तै लकोण लाग रही सै। के चाल रहा तेरे मन में? दुश्मन तो मान राख्या है थमने। जब दुश्मन ना होवै ना, तो बेरा तो ले आओ जाके नै। आज तक गए है कोई सा? ना आप गए, ना आप गए, कोई सा भी ना। तो उसके पायां कै हल्दी लाग रही सै, वो नहीं आ सकता उरे? बाबू। राम राम बाबू। राम राम भाई। राम राम दादी। इसकै तो हल्दी ना लाग रही, यो तो आ गया, पर थारे पायां पै हल्दी लाग रही थी, जो उड़े ती ना पहुंचण पाए। माँ, इसमें बाबू की कोई गलती ना, गलती तो सारी मेरी है। कदे इनकी मानी नहीं, कदे इनके कह्या पै चाल्या नहीं। अर बाबू, मैं माफी मांगू हूँ, जो थारी गाम में मन्ने बेइज्जती कराई है अर करांदा आया था, दारू पी के और घणे 70 ढाल के नशे करके इस घर में बखेड़ा करया, बालकां तै उल्टी सीधी कही, उस चीज का मैं माफी मांगू थारे तै। चलो भाई, न्यू कहा करें स्याणे माणस, पाणी तो झील में ही डट्या करे। तू इब सीधा सुथरा चाल पड़या ना, तो भी बहुत बढ़िया। अर बेटा, सब तै बड़ी खुशी भगवान नै म्हारे तै या दे दी। इस तै बड़ा सुख और के होगा मन्नै इस बुढ़ापे में? अर दादी, तू पड़दादी बनण आली है, या खुशी भी देण आया हूँ आज घर नै। अर बाबू, मैं आज थमनै लेण आया हूँ, माँ नै भी अर थमनै भी। थारी जरूरत सै मन्नै उस घर में। थारी सेवा करण का मौका मिल्या है, सदा मन्नै थारा खाया खाया है, इब खुआण का भी मौका दो। या तो भाई ठीक बात सै, अर खुशी की बात सै, तू भी सुधर गया, घर नै खुशखबरी आवै सै। फिर जित थम न्यारे होए, भाई शुरू तै इस कान्या सां हम, रहण दे हमनै उरै, के करेगा उठ ले जाके? बाबू, किसी बात करण लाग रहे थम? मन्नै जरूरत सै थारी, अर मैं ड्यूटी पर चल्या जाऊं, इस मेरे जा पाछै इसका सै कौन उड़ै? अर माँ नै एकली लेके जाऊंगा तो ऊं गाम थू थू करेगा कि बालक तो न्यारे होए होए, ये धणी बीर भी न्यारे कर दिए। बाबू, थारा हाथ जोड़ूं, चालो मेरे गेल। बेटा, तू ठीक कह है। देख भाई, मेरी बात सुन। देख, मैं तो जाऊं कोन्या उड़ै, मेरा तो इसे घर में जी लागै सै। अर इन बालकां धोरै तो मैं रह ली हूँ। अर तम दोनों जणे उड़ै चले जाओ। न्याणे स्याणा की जरूरत पड़्या करै सै। ताता रै, सीळा रै, बोझ रै, भार रै। इसनै बालक नै के बेरा, सारे बतांदी रहेगी या। अर दोनों जणे अपणा एक जगह रहोगे, अर मैं उरै पड़ी रहूंगी इनका धोरै। ठीक सै तो माँ। कोई ना बेटा, बच्चा हम संभाल लेंगे। आज भी तेरा बालकां धोरै चले जा।